तेरे भाई ने समझा ली इतनी, बाबू समझाण लाग रहा है, क्यों तू बेशरम हो रही है काजल? अर ये तो तेरे घर के हैं इसे, जो तन्ने प्यार ते बैठ के समझा रहे हैं, लातां गैल बात ना कर रहे ना। इब ने बेरा ना के ते के हो जा। भाभी, मन्ने तेरे ते सलाह मांगी है के? बस कुछ काम था। आज के बाद जो उसते बोल पड़ा ना, तेरी न्याड़ काट दूंगी। अगर टूम ना लेके आणी हो तो मैं इब आऊँ, इब तो मैं राजी खुशी आ जाऊंगी। किसी बावली बात करे है? मन्ने थोड़ी बेच के खाई है, वे थमने ही तो लगाई है, मेरे ते तो ल्याए। तेरे ऊपर तो लागी वे ना, म्हारा के खर्चा था, दो रोटी पोवां थे अर खावां थे। अरे के लेना ये? हैं? बाबू, मेरे ते गलती होगी। गलती होगी? के बात है, तन्ने शर्म कोनी आंदी बाप के स्यामी? के बोलण लाग रही तू? तो शर्म की के बात है बाबू इसमें? ब्याह तो मन्ने करना ही है। अरे ब्याह करना है तो हम कोनी करांगे के? तो प्यार करूं मैं उससे, उससे ही ब्याह करूंगी। के प्यार हो था? तन्ने के बेरा, थारी जनरेशन दूसरी थी, म्हारी जनरेशन दूसरी है। मैं ना कर सकती और किते ब्याह, मैं ब्याह करूंगी तो उससे गेला करूंगी। तन्ने बेरा के बोलण लाग रही तू? पंचायती आदमी होवे, लोग के कहेंगे? मेरे मुंह पे थूकेंगे। बाबू, तन्ने तेरी इज्जत की पड़ी है, मेरी जिंदगी कोनी दिखदी के? काल ने तन्ने कित्ते भी ब्याह कर दिया, मैं उसने जानती ना पिछाणती ना, फिर सारी जिंदगी घुट घुट के जीऊंगी, बदतर बदतर हाल हो जाएगा मेरा। अच्छा, म्हारी चिंता है कोनी तन्ने? हम कित कुआं में बड़ांगे, न्यू बताओ ने। तो थम अपनी गेला मन्ने क्यों घसीटण लाग रहे हो? कम से कम मेरी जिंदगी तो जी लेने दो। अच्छा, पढ़ा लिखा के ओट जोट कर दी, हैं? ये दिन दिखाण खातर? तेरे लिए तेरा बाप मर जाए, तन्ने कोई परवाह कोनी। बाबू न्यू मरेगा तो मरेगा, तेरे खातर के मैं जीना छोड़ दूं? के बोलण लाग रही है, हैं? कती शर्म भाज गई कितनी? हैं, जान से मार दूं। ठीक रहे हो? सुन ले इसकी बात, के कहूं हूं मैं? बातां तो सारियां का बेरा है। तो फिर क्या करूं? जहर खा लूं, फांसी पे लटक जाऊं? ना, तू क्यों लटक जा, मैं लटक जाऊं। डट जा बेबे, थोड़ी देर। तो मैंने गलत के कही है भाई? प्यार करूं मैं उससे। समझा ले, प्यार व्यार चार दिन का होया करे, किन्ने कोनी होंदा, जिंदगी खराब हो इसमें। तो बाबू, के करां न्यू बता, अगली मानना तैयार कोनी। क्यों नहीं मानेगी, बता। यार खड़ी, स्यामी बोलने लाग रही। मैं ब्याह करूंगी तो उससे तो करूंगी बाबू, ना ब्याह भी ना करूं, याद रखियो इस बात ने। भाई समझा ले तू। बाबू, तैं तो समझ जा, भीतर जा बेबे तू। भाई समझा लिए बाबू ने, ना मेरे ते बुरा कोई नहीं होगा। देख ले फिर जीते काट है मेरे कानी। बाबू, तैं तो समझ कितनी उम्र हो रही है, उसमें तो बालक बुद्धि है। बेटा, बालक बुद्धि है मानू हूँ, लेकिन ज्ञान तो होना चाहिए। तू उस गेला क्यों जिदण लाग रहा बाबू? बात सुन ले भाई, जान तो मारूंगा इसने, के मैं मारूंगा, बात इज्जत पा रही है। बेरा बाबू मन्ने, बात इज्जत पा रही, फिर तू के सोचा है? इन्हें जान तो मार देंगे, इज्जत बच जाएगी? कोन्या बचा फिर भी, क्योंकि इसने तो भाजना है। इन्हें भाजती ने पकड़ के मारांगे तो भी लोगों ने बेरा पाटेगा अक भाज के ब्याह कर रही थी, जा मेरे घर क्यां ने मार दी, फिर इज्जत कड़े रह जाएगी? इज्जत तो दोनों बढ़ जानी है, इसने मारांगे तो भी और नहीं मारांगे तो भी। तो बेटा नू तो बता, इब करूं के मैं? बाबू, ये तो है ना, इसका ब्याह करने में भलाई है, इसमें समझदारी है, ठीक है, कोई फायदा कोन्या। ये आपां तमाशे करांगे ना, सारी कहानी का बेरा है, बिगड़ेगी बात, क्योंकि अगली मानना तैयार कोनी। अगर 50% भी म्हारी सुन दी हो ना, तो भी समझा ला, इसमें कोई असर ही कोनी। एक ए रट लगा रही है, ब्याह करूंगी, ब्याह करूंगी, ब्याह करूंगी, उसे तो करूंगी। बेटा बेशक ब्याह कर दे, जिस दिन इसका ब्याह हो ना, उसे दिन मेरे खातर मर जाएगी या। ना इन्हें शकल दिखाऊं, ना इसकी देखूं मैं। बेटा, मैं तो न्यू सोचूंगा, भगवान ने मेरी बेटी दी कोनी। यह बात मान लूंगा बाबू तेरी, यह बात सही है। अक या ना मानना, ब्याह कर लेगी तो ठीक सै, रिश्ते नाते खत्म कर देंगे आपां भी। ठीक सै बेटा, जमा शर्म कोनी आंदी, पाल पोस के ओड बड़ी कर दी। के के सपने देखे थे इसके ब्याह के, किसा राजकुमार टोहूंगा, धूम धड़ाके ते ब्याह करूंगा। सारा पानी फेर दिया इस छोरी ने। बेबे, देख, मन्ने बेरा है, पढ़ लिख ली तू, सारी चीज है, लेकिन बाबू के स्यामी नू बोलना गलत था। भाई, बाबू कती ठीक था। बाबू अपनी जगह ठीक है बेबे। मतलब मैं ही गलत हूँ? पर मन्ने नू बता दे, मैं गलत हूँ कित? के मैं अपनी लाइफ के डिसीजन भी नहीं ले सकती इब? मेरी सारी जिंदगी थारे अकॉर्डिंग चलेगी के? बेबे, आपां शहर में कोनी रहंदे, ना वा मानसिकता अपनी, आपां गाम में रहां हां, समाज के हिसाब से चलना पड़ा है। बाबू की ये गलती है ना, थोड़ा पंचायत में जागा, 10 बात सुना देंगे। मैं पढ़ाई तो थमने शहर में ही थी ना, तो मेरी मेंटेलिटी तो शहर जैसी हो रही है। तो नू थोड़ी पढ़ाई थी बेबे, अपनी मर्जी तै ब्याह करेगी। नू पढ़ाई थी, पढ़ लिख के बन जाए, फिर तेरा ब्याह कर देंगे। तो भाई, मैं उसने जानू हूँ, 4-5 साल हो गए हमने इकट्ठे पढ़ते। थम किसे गेला भी मेरा ब्याह कर दोगे, उस माणस ने मैं जानती ना, पिछाणती ना, वो किसा लिकड़ेगा, किसा उसका नेचर है, किसा उसका बिहेवियर है, के वो मेरे तै बात करेगा, वो मन्ने किस ढाल रखेगा। एक फिर बात बताऊं बेबे, ये चीज तो खुद के ऊपर हो। आपां उड़े जावांगे, अपने हिसाब तै रवांगे, एडजस्ट हो जाए सब किमे। हाँ भाई। साल 6 महीने की बात तो है। सब कुछ अपने ऊपर होवे है, सब कुछ। छोरी ने तो एडजस्ट करना पड़ा करे, है ना? तो उल्टी बात करण लागी बेबे। उल्टी बात ना करती भाई, मेरा बस एक ए डिसीजन है, मैं उससे प्यार करूँ हूँ और ब्याह करूंगी तो उससे तै करूंगी, फिर मन्ने कोई फर्क नहीं पड़ता गाम तै, समाज तै। एक बात बताऊं तन्ने, ये जो ब्याह ब्यूह वाले प्यार प्यार वाले चक्कर नहीं है, थोड़े दिन के बेबे, घणे दिन के ना होंदे। बेरा क्यों? यो इतना प्यार क्यों आ रहा है? इसलिए आ रहा है क्योंकि दूर हो तुम, दूरी है थारे बीच में, यो प्यार है। जब साथ रहने लग जाओगे ना, डेली एक दूसरे ने देखोगे, बातचीत करोगे, जब जवाबदारी पड़ेगी, छिक जाओगे। क्यों भाई, तू और भाभी तै ना छिक रे? बेशक थारी अरेंज मैरिज है, पर रहो तो थम भी इकट्ठे हो। छिकण आला तो अरेंज मैरिज में भी छिक जागा। सही कह बेबे, लेकिन इस फर्क ना समझ तू। अरेंज मैरिज में क्या दिक्कत हो बेरा? उसकी जवाबदारी है, उसके पीछे माँ बाप की इज्जत है, शर्म है। कल ने कोई बात होगी, किमे बात होगी, घर के पहुंचेगी, घर के आड़े आओगे, उन्हें शर्म आओगी, इसलिए चुप रहना पड़ा है। अरे एक बात और बता तन्ने, जो तू नू कहा ना कि लव मैरिज में, अरेंज मैरिज में यो ही फर्क है। लव वाले के खुले हांडे, आराम तै प्यार करते हांडे, कोई जवाबदारी कोनी। वो जो मौज मस्ती करी होड़ी ना, घर ने पाछे बंध जा है, जवाबदारी पड़ा है, फिर भूंडी लागे है। क्यों आदमी बोले ना करता नू, तो नू रहा, जब ये तो लठबाज है रोज फिर। भाई, ना तो मन्ने तेरी ये बात समझ में आती अर ना मन्ने समझणी। लड़ाई माचेगी मेरी माचेगी, ठीक रहूंगी मैं रहूंगी, गलत रहूंगी मैं रहूंगी, पर मैं ब्याह उससे तै करूंगी। तो कोई बात ना बेबे, जब तेरा ये फैसला है ना, तो बाबू का फैसला भी सुन ले। बाबू नू कही है, बेशक ब्याह कर लेगी भाई, लेकिन जिस दिन ब्याह करके इस घर तै जाएगी ना, उस दिन मेरे खातर मर जाएगी। ना इस घर में आओगी, ना हम कदे जावां इसके धोरे। बस फिर, बाबू का भी प्यार खत्म हो गया मेरे खातर, इसका मतलब तो फिर यो प्यार कित का रहा? अर जे या बात है ना, तो ठीक है, कर दो रिश्ते खत्म, पर ब्याह पाछे मैं भी पां ना धरूं थारे। ठीक सै बेबे, समझ गया मैं। ना तन्ने भाई जरूरी, ना माँ जरूरी, ना बाप, तन्ने वो जरूरी है आज। हाँ। लेकिन बाबू भी अपनी जगह सही है फिर। ठीक है, बाबू नू था जान तै मारूंगा, फिर मन्ने कही बाबू के फायदा जान तै मारण, जब भी बेइज्जती होनी है, कम तै कम उसने जीण दे अपनी जिंदगी। फिर भूल जाइए बेबे, ना तेरा भाई आ पाओगा, ना तेरा बाप कदे। रिया। बैठ जाऊं के? मैं नू कहूँ था, मैं तो समझा के छिक लिया, कोनी मानना, ब्याह करेगी। इस बात का तो बेरा है, साफ दिखण लाग रही है। हार के मन्ने भी अपनी बेइज्जती करवा ली। इब तक चुप थी, कम तै कम इज्जत तो थी। बाबू तो किमे दे कोनी ब्याह में, सुन ले मेरी बात। ब्याह में मतलब? किमे साड़ी सूट किमे तो देना पड़ेगा आपां ने। दूसरी जगह रिश्ता देख्या है के किते? नहीं। तो? उड़े करेगी। और थम ब्याह करोगे? अरे ब्याह के करूँ था, ब्याह तो आपे करेगी, लव मैरिज करेगी, लेकिन थोड़ा बहुत सामान सट्टा दाएं बाहर की बाहर दे देंगे इन्हें। तो क्यां तै क्यों मंजूरी देण लाग रहे हो? जहर दे दो इससे बढ़िया। घर की घर में कलेश कट जाएगा, क्यों किसे ने बतावांगे, ठा के फूक आवांगे, किसे ने कोन बेरा लागे है। कहना आसान है। क्यों? जहर दे दो। या सारां ने जहर दे के जागी, उसतै तो बढ़िया है पूरा कुणबा मरे, एक माणस मर जा। कोई ना मरे, होगी बाबू तै बात, मैं करण दे बाबू ब्याह। और बाबू ने भी हाँ कर दी? बाबू नू बोला, भाई मेरे खातर तो मर जाएगी उसे दिन, कोई ना मर जाएगी तो मर जाएगी। बाबू कह था मार दे, मारण तै के फायदा है, बेइज्जती जब भी होनी है, लोगां ने बेरा पाटना। जिंदगी नरक बन जाएगी इसकी, और सारी उम्र का थारे गल में झमेला घल जाएगा यो। और काल ने किमे बात हो जाएगी ना, तो पंचायत भी कोन करके बैठ सकते। इसे इसे कामां का बेरा है ना, के इल्जाम होया करे। मैं पंचायत करने की जरूरत नहीं, अगली की जिंदगी है, जो होगी बात होएगी। वो इब दिख रहा है उसने जोश जोश में, मेरी जिंदगी, मेरी जिंदगी। उड़ै जाके रहेगी ना सासू नणदां के बीच में, बेरा भी पट जाएगा उसने। कोई ना, तो उसका काम अपना थोड़ी है, या अपन के मतलब, जब रिश्ते खत्म हो जाएंगे तो। खैर छोड़ो, ये मेरा भी बहस करण का कोई फायदा कोन्या। जब थमने नुए सोच ली के लेणा है, के देणा है, तो इसका मतलब ब्याह करोगे? ब्याह तो करना है, मानना कोनी। हम तो अगले घर जाएगी, ये सासू तो बात ना मारेगी, नंगी आके खड़ी होगी किमे कोन ले अपने घर तै। शाबाश, इब समझ गई अक इतनी ऊपर बलवा क्यों हो रही है। क्यों उसने थारी रग का बेरा है और वा ए रग उसने पकड़ राखी है। उसकी इज्जत का ख्याल है, काल ने उसने कोई ताने ना दे। खुद की इज्जत की परवाह कोन्या, अक खुद घर तै बाहर लिकड़न जोगा ना रहेगा। कोई ना, सारे बराबर थोड़ी होंगे। जो जी करे वो कर लियो, ना मैं आगे ना मैं पाछे, ना मेरे तै बूझण की जरूरत। भाभी, मैगी बना दे। बनाऊं, सुन। हाँ। तेरे भाई ने समझा ली इतनी, बाबू समझाण लाग रहा है, क्यों तू बेशरम हो रही है काजल? अरे ये तो तेरे घर के हैं इसे, जो तन्ने प्यार तै बैठ के समझा रहे हैं, लातां गैल बात ना कर रहे ना। इब नै बेरा ना के तै के हो जा। भाभी, मन्ने तेरे तै सलाह मांगी है के, या और किसे ने मांगी हो? तू क्यों बोल रही है म्हारे बीच में? मैं भी आदत तै मजबूर हो रही हूँ, बाकी मन्ने नू सोचना चाहिए, जो छोरी अपने बाप भाई की शर्म ना करती, अब भाभी ने तो कित देखेगी। हाँ, तो इस बात ने मद्देनजर रखते हुए ना मेरे तै बात मत कह्या कर तू कुछ, ठीक है? दादी मत पाके मेरे ऊपर, भाभी है, भाभी बन के रह ले। ए, बात क्यों ना कहूँ, तू तो काल ने कर देगी किम्मे भी ऊंच नीच। गाम में तो हमने रहना है, मुंह दिखाण जोगे तो हम कोन रहांगे किते। जो काम कह्या है ना, वो ही करूंगी। या बेशर्म हो रही है, या आपका बाप की ना माने, इसका शर्म कोनी। तो माँ, फिर मैं गलती थारे बेटे की, बापू की मानू हूँ, जो इसने प्यार तै समझावैं हैं, थप्पड़ां गैल बात क्यों ना करते? हाँ, तू तो चाहवे न्यू है कि मेरे हाथ तोड़ के गेर देवे। तो तेरे लक्षण ही इसे हैं। तेरे गात में तो बाकी कोन रह रही है कि मैं राजी खुशी रह रही हूँ। तेरे लक्षण ही इसे हैं बेबे। तन्ने कोई गलत कोनी कहा बेटी, तू मान ले किसे की, क्यों ना चोटी कटवाओ सै इनकी। तेरी ए माँ है या। तो मेरी नहीं माने और किसकी मानेगी? मेरी माँ रह कोनी रही या थारे बल मार रही है, मेरी कोई बात ए कोन मान रहा इस घर में। हाँ, तेरी बात मान ले, उल्टा राह तू चाल और तेरी बात मान ले, के कहेगा तड़के गाम राम में? क्यों मेरा दिमाग खराब करया करो सवेरे पहला? तेरे दिमाग के तो कोनी। मैगी की कहण आई थी, बनानी हो तो बना दे, ना तो मेरे माथे लागण की जरूरत नहीं। सारे काम तू कर सका है खुद तै, अपने सारे डिसीजन ले सका, तो अपना काम भी खुद करया कर। क्यों, तन्ने जाके बना। तन्ने क्यां ताईं लेकर आ रहे हैं फिर? नौकरानी कोनी इस घर की। रे, ठीक है, राह चलेगी ना तो सारा काम करेगी, और राह नहीं चलेगी तो जवाब ही ना कर दी बेटी। रहण दे, हाँ। तन्ने तो इसे की मेर लेणी आवे। काल ने थारे तै न्यारी पाटेगी ना, जब देख ले कित जाके डूबेगी। मारेगी ना तो छाया में ये गेरेगी ना, तू कोन गेरण आवे। रुक जा, न्यारी रहूंगी तो भी इसे घर में रहूंगी, तेरे की ढाल कोन्या, समझ गई? समझ रही हूँ मैं सारी बात, ये सारी सिखावे ही तू है। जब तू इनकी आज ए कोन्या, तो बाद में के बनेगी? जब किसे ने किमे कोन समझा, भाभी ने या समझा ना, भाई ने या समझा ना, बाप ने या समझा ना, माँ ने या ना, सब ओड जोड़ कर दी। माँ, समझण वाली चीजां ना मैं समझ रही हूँ, और कितना आप समझो, नू बता दे। लेवे है जब ये चालू हो जावे, लेवे जब ये चालू हो जावे, थमने कोई ज्ञान नहीं कोनी के, ये हाँ। गवारपंती में मेरे तै ना रहा जावे। ज्ञान सै, तुम्हें ज्ञान के फार्म भरे सै। हाँ, मन्ने पूरा ज्ञान हो रहा है। बेटी, इसका मुंह माथा ना लागे, तू वो काम कर ले। मेरे तो आगे तो काम की कह भी ना दिए, समझ मन्ने जरूरत भी कोनी तेरे काम की, अपनी बना खा। हाँ, खा लूंगी। जा अपना रास्ता कर। देख ना इसके बोल। किसे ने कोन, माँ ने कोन समझे बेटी, मन्ने ओड जोड़ कर दिया, तन्ने के समझेगी? बस तो माई भी इसने समझाण का भी कोई फायदा कोन्या, बालक कोन्या या। ये टेम भी खाण खातर। थम लोग क्या करण लाग रहे हो? माँ, रोवे ना। अरे क्या बड़ रही है? उरा आ एक बार। काम पड़ा है रसोई में सारा, थारली बात कोनी खत्म हो, बताओ। एक बात था, उलाहने आले काम क्यों करवा रहा तू? इब के कर दिया मन्ने? पूरी जिंदगी काम करया है, 10 साल हो गए थे ना, ये 2-4 महीने की बात और है। वो कह दी काजल नू कि मैं काम ना करती भाभी, ना फिर? कपड़े धोवे ना मेरा, ना कि प्रेस करके। हाँ, कोन्या धोए और कोन्या करया काम, और ना मैं करूँ। क्या शर्म बाज रही? अरे सारा कर करा पानी फेरन ला रही तू, हैं? किमे तो शर्म कर ले। क्यां की शर्म कर लूं? हाँ, ठीक सै, इब आगले घर जागी, उसने कलेक्टर कोन बनना जो मैं लागी रहूं उसका आगे पीछे। और आगले घर जाके भाई गोबर की परात सिर पर ठाणी, इसते बढ़िया ठीक सै सीख के तो जा कम से कम। तो सिखाए दे तो ना कहेगी, अक टांग ठाया ऊपर दा वो काम तो करया, कम से कम घर का काम तो सीख के आई है। अरे तो सिखा तो दे। और किस तरह सीखेगी? खुद का करेगी जब भी सीखेगी, खुद के लत्ते धोगी। क्या भी सिखा ना, नुका जा तन्ने सिखा भी दूंगी, कर भी ना जी, ना, ना, म्हारी मर्जी तै ब्याह कोन कर रही, म्हारी इज्जत कोन राख रही, जो मैं इतने प्यार तै बोलूंगी, इतने प्यार तै समझाऊंगी उसने। और उसे दिन कह दी थी मैंने या बात, ना मैं भी इसका आगे पीछे, और ना मेरे तै किमे बूझियो, ना मेरे तै किमे कहियो। बात तो हो ली, ये भी बात 10 बार गा ले, 100 बार गा ले, मतलब है कोनी। बस तो फिर मेरे तै काम की कह भी ना करो। हर अगली की इतनी नाक है, वो आगे तै टोकती है कोन्या, अगली खुद करना जाणो ना। उसने कही है मेरे तै, टोक दे, टोक दे। फिर क्यों ना होता उस पर काम, मैं नू बूझूं। इब खुद की एक जोड़ी ना ढुकती उस पे, आगे सासरे में क्यूकर बाहर गेर देगी फिर वो तो करना ही पड़ा, मजबूरी है। बस तो और भी करना पड़ेगा। कॉलेज में जा है, शाम ना आ रही थी। तो बेरा कोन पट्या कॉलेज में के चलत्तर करण जाया करती? बंद करवाओ अब उसका कॉलेज। पेपर हो जाएंगे तो बंद हो जाएंगे। मेरे तै ना कह दिया आज के बाद। अरे दिखण ला रही तेरी बोली है। कितनी अकल है, देख ले, आपका बिस्तरा भी नहीं ठा के जाओ। माँ। कड़ गया था, खाट तो ठा दे यार। उठ जाएगी या भी। ये खाट ठावण वाली आ जाएगी जब आपा ने ठा लिया करेगी। हाँ, आओगी जब आओगी वो तो। मैं न्यू कहूँ, कर ली काजल ने अपने घर ने बात म्हारे ब्याह की, ठीक है? अर मैं उस छोरी ते ब्याह करूंगा। तू हो रह्या बावळा बेटा, सिर पे बाप कोनी, अर दुनिया के कहवैगी, वा इसी सी पार गेर देगी के? के बात माँ? के बात की बात तो बताऊं तने, जो माँ बाप करके जाया करे ना टिक्का, अर वो रिश्ता मान्या जा बेटा, ये करे धरे रिश्ते किसे ना होंदे, आपे करन जो से। तो फिर इब तो म्हारी अरेंज मैरिज हो जाएगी ना, उसने अपने घर क्यां के बात कर ली, मन्ने तेरे ते ही कह रखी है, हम कौन से भाज के ब्याह करां हां। मन्ने तो कोन्या मानते दिखदे उसके घर के। माँ तो घर के मान गए ना, तो मेरे बेटा का और टिक्का कर जाओ, मैं मान जाऊंगी। माँ तू तो करया करे बावली बात, ये आजकल के चोचले कौन करे है? आजकल कोर्ट में ब्याह हो हैं, ठीक है? अंगूठे दस्तक करे और अपने ले आए घर ने, बात खत्म। वो किसे ने सही कही है, हल्दी लागे ना फटकड़ी, और बहू दड़कदे ही नाण पड़ी। या बात तो मान ली बेटा, बात तो बहुत स्याणी कहवै है। पूड़ा लागे ना पापड़ी, बहू दड़कदे स्यापड़ी। तू तो नू सोचै किमे खर्चा ना लागे अर बहू आ जा, ना किसे तै किमे खुआणा पड़े। अरे तू नू तो देख ले, समाज ने मैं के जवाब दूंगी, के कुणबे ने कहूंगी, के तेरा मामा और थूकेंगे मन्ने, के तेरी बुआ और कहवेगी। के बात माँ, घर मेरे ते उस ते बसैगा। ये मामा, बुआ, फूफे, पड़ोसी, कुणबे आले कोनी बसा के जा। मैं अर वा राजी हां ना, बस। तो तन्ने भी राजी में राजी होणा चाहिए म्हारी गैल। इसी सी घर ना बसाया करे, बावळा हो रह्या तू। हाँ, तू तो बड़े पतरे सोधै है। अच्छा, तन्ने घणा बेरा उसके बारे में, जणू उसके पोतड़े धो के आया था यो। तेरे पै ये ओली ओली बात कितनी ए करवा ल्यो, ठीक सै? जब मैं अर वा राजी हां ना, बस, मन्ने और किसे तै कोई मतलब कोन्या। अर तू भी समझ जा इस बात ने। समझ रही सै, क्यों मानेगा बेटा, इब तू मेरे ते बड़ा हो गया ना, मेरी मानेगा क्यों? तो माँ बड़ा होण की बात कौन सी होगी, तन्ने मेरी राजी में राजी होणी चाहिए। तेरा बेटा राजी है ना, बस। मैं तो राजी हो जाऊंगी, फिर आगे की देख लिए। हाँ, तो आगे की देख रखी है मैंने, इसा कुछ ना होवे। ठीक सै, तो अपणे मन की करेगा, कर ले, फिर मन्ने के बूझे है। हाँ, बूझूं के, बताऊं मैं तेरे ते। हाँ, तो लिया, इबे जागा के? हाँ, इबे नून के हम धरी हैं। इबे कर रखी उसने घर ने बात है, फोन कर देगी वा। अर काल ने और बात होगी ना उनके घर के, किमे बात ठाण लागे, भाई धक्के तै कर लिया अर तू भाज के चल गई, इसा काम नहीं उनके घर तै ब्याह के लिया। सारी बात हो रही है। बाप जागा के उसका कागज करवाण? सारे काम होंगे ठीक सै, बस तू गैल गैल हो लिए। मैं क्यां ना हो लूंगी, मैं तो आड़े पा जाऊंगी। के बात, आज आड़े कॉलेज के पाछले लोग क्यूकर बुला लिया? 15 मिनट लेट है तू पूरे। 15 मिनट होगी मन्ने आड़े खड़े, जल्दी नहीं आ सकता? हो गया लेट बस, हले सुबह लेट आँख खुली। तेरी आँख खुलण के चक्कर में म्हारी जिंदगी की आँख बंद हो जाएंगी, समझ गया? इतनी गर्म क्यों हो रही है, बता तो दे मन्ने, के बात हुई? कुछ नहीं, छोड़। मन्ने है ना घरां बात कर ली अपने ब्याह की, तन्ने भी कर ली होगी। तो मन्ने किस तै बात करनी है? मेरे एक माँ है, उस तै मन्ने कह राखी है, मेरी ओड़ तै निश्चिंत रह कती। बस मैं नू चाहूँ हूँ, आखिरी माँ का तू साथ ना छोड़ दिए। मन्ने बहुत लड़ाई करी है तेरे खातिर अपने घरां, सबकी गेला लड़ती आण लाग रही हूँ। अर इब तो मिनट मिनट में ताने देण लागी, भाभी भी, माँ भी, भाई भी, अर बाबू तो अलग ए मारण की धमकी दे है। पर फिर भी मन्ने तेरे साथ ना छोड़ा। मन्ने नुए कही है, मैं ब्याह करूंगी तो उससे तो करूंगी। फिर तू बावली हो रही है के मैं तेरा साथ छोड़ दूंगा? तो तू मेरी खातर मरण ने तैयार हो जाएगी, तो मैं क्यूकर पाछे हट जाऊंगा? इस बात की टेंशन ना ले, ठीक है? अपने घर क्यां तै ज्यादा चाहूँ तन्ने मैं। या तो मन्ने बेरा एक मिनट भी ना भूल सकता तन्ने। जब भी तो मन्ने तेरा स्टैंड लिया है, अगर मन्ने नू बेरा होता तू मन्ने प्यार ही नहीं करता, तो मैं तेरा स्टैंड क्यों लेती? स्टैंड लेती भी क्यों ना? मेरे प्यार में कोई कमी दिखे है क्या तन्ने? और कमी दिखती हो तो बता दे, उसने भी पूरी कर दूंगा। जब मन्ने इतनी ए कमी दिखती तो अपने घर आळां ने छोड़ के तेरे धोरै आती के मैं? सोचण की बात है पागल, छोड़। न्यू बता, कल रिया गेला के करण लाग रहा था? अच्छा, रिया गैल है? वा बस। हाँ, हाँ, वा बस, वा बस, उससे तो बने तेरे असाइनमेंट, है ना? मैं तो तेरे असाइनमेंट ही नहीं बना सकती। अरे नहीं, कल कॉलेज में आई भी थी। तो मन्ने बेरा तो पाड़ लिया, मेरी दोस्त बहुत है, सारी खबर दे देवे मेरे तै। इन जासूसियां ने तो रहने दिया कर, ठीक है? क्या मैं ना, वा बस कुछ काम था। आज के बाद जो उस तै बोल पड़ा ना, तेरी न्याड़ काट दूंगी। तू मेरी न्याड़ काट दे ना, ये सारा ठंडा ही मिटाएगा। भूख लाग रही है मन्ने, कुछ खवा के ल्याओगा कि नहीं? एक घंटे तै मेरा खून पीने लाग रही, वो थोड़ा है। अरे चाल, माँ ने चूरमा बना के घाल रखा टिफिन में, वो खावांगे दोनों जने। चल फिर, लासी मैं लेकर आ रही हूँ। अच्छा, 50 तोड़ा बैठ जाएगा। माँ। हाँ बेटा। रखी है, सूख जाएंगे तो अपने आप। मैंने कहा, काजल का फोन आया था। वो उसके घर ने बेदखल कर दी, तो क्या मना लिया जाएगा? बेदखल कर दी? हाँ। फेर भाई, किमे ना ल्यावां, आपां के दिखावांगे किसे ने? तो मैं वो तो के करूँ मैं इब? प्यार करूँ उसकी गैल, उसने मैं छोड़ नहीं सकता। घर क्यां ने वा बेदखल कर दी। अरे प्यार भी करे है, बेदखल भी कर दी, वा तो मानी। कुणबा कबीला ने के दिखाऊंगी, इसा ब्योंत अपना कोनी, घर तै सामान ल्यावां, आधा किल्ला पड़्या, उसने बेच के खा गए तो फिर के करांगे? सही कह माँ, उस आधे किल्ले में तै खाण जोगे दाणे हो हैं, अर जब वो ना हो तो भूखा मरण का काम हो जाएगा। बेटा, जब तो कहूँ हूँ मैं, अगली ने कह दे एक बार फोन करके, न्यू कह किमे फंसा ना, वो तो लिया, टूम रख चल ली किमे, म्हारे पै किमे कोन्या, कह दे मैं तन्ने बेरा काम लागूंगा जब लागूंगा। अच्छा लगेगा माँ? अच्छा क्यां तै कोनी लागे, जब तू करने लाग रहा है मनमानी, तो अच्छा ही लागेगा। हेलो। हेलो। के करे काजल? कुछ ना, बैठी थी, बता क्या होगा? किमे ना, मैं न्यू कहूँ था, देख तन्ने तो सारा बेरा है, नौकरी में लाग नहीं रहा। अर इब पढ़ूं हूँ तेरी गैल। फिर तो इतना जुगाड़ सै कोनी अक भाई हम धोरे तै सामान ले आवां। इब तू आवेगी तो तन्ने भी तो किमे चाहिए उरे। अर ना इसा मकान दपान म्हारा। तो मैं न्यू कहना चाहूँ था तेरे तै, अक किमे जुगाड़ तू घर तै कर ल्याइए, किमे आड़े कर ल्यूंगा मैं। तो यार, तन्ने बेरा तो है, मैं तो बेदखल कर राखी हूँ, मेरे ते क्यूकर दे देंगे वे टूम? हाँ, तो तू तो बेदखल कर राखी है, तेरी भाभी की टूम, तेरी माँ की टूम, वै तो बेदखल ना होंगी तेरे ते। जरूरी थोड़ी है अक मांगे तै किमे मिल्या करे, जब मांगे तै ना मिले ना, तो छीनना भी पड़ जाया करे। सीधी आंगली तै घी ना लिकड़ै, उनको टेढ़ी कर ले। ठीक है, मैं कोशिश करूंगी, अगर ल्या पाई तो। कोशिश नहीं, देख काजल, ल्याणी पड़ेंगे। किमे मैं कर ल्यूंगा अर किमे तू कर ल्या, अपनी सुख तै जिंदगी कट जाएगी। ठीक है। ठीक है, ठीक सै ना? ठीक है, ले आऊंगी मैं। चल ठीक है। हाँ, भर लिया ना सारा बेरा, ले आओगी अब भी। ठीक सै माँ। ठीक सै, ले आओगी तो दिखा देंगे टूम। ये घाली है भाई इनके घर क्यां ने। ये जरूरी है कि घर क्यां का नाम लेना? हमने बनवाई सै। बावली ये है ना। हाँ। चल ठीक। ठीक सै, आप ले आओगी। हेलो। हेलो। परवीन, मेरी बात सुन, अगर टूम ना लेके आणी हो तो मैं इब्बे आऊँ, इब तो मैं राजी खुशी आ जाऊंगी। किसी बावली बात करे है, टूमां बिना के करेगी आड़े? तू छोरी थी, ओड़े धक जाएगी, पर याड़े मैं छोरा हूँ, सब किमे करना पड़ेगा। किसी की बरात में चढ़ रहा हूँ, ठीक है, प्रोग्राम तो करना पड़ेगा। अच्छा ठीक है, फिर इतना क्यों गर्म होने लग रहा है? ले आऊंगी, फिर मैं आज रात नै आऊंगी सारी टूम लेके ना, आगे पाइए मन्ने। तो इस बात की टेंशन ना लेवे, ठीक है? चाहे इब लेकर ले, मेरे लेकर टूम लेकर ना। ईब ना आ सकती, समझा कर, दिन का काम है, सारे घर के चौकन्ना हो रहे हैं, रात नै भी के बेरा क्यूकर ना क्यूकर करके ले आऊंगी। चल ठीक सै, तू मेरे धोरै फोन कर दिए और ओड़े ही पा जाइए अपने ठिकाने पे। ठीक है, और फोन ऑन राखिए, कदे साइलेंट कर लेवे। फोन तो मेरा ऑन ना रहे। और जब तई मैं फोन ना करूँ ना, जब तई फोन मत करिए, के बेरा फोन बाज जाए उस टाइम मैं टूम लेती हूँ। चल ठीक है, टेंशन ना ले इस बात की। ठीक है, चल। ठीक, बाय। काजल। भाई, तू? टाइम देख बेबे, के हो रहा? 12:30 बजे के कर अलमारी में रात में? भाई, वो मैं, मारिए ना। मारूं तो कोनी, तू करे के रात में? सारे सुत्ते हैं, तू अलमारी में के लेण लग रही है? तेरे ते के लुकाऊं इब? मैं टूम लेके जाऊं थी। टूमां की जरूरत पड़ गई तन्ने? जरूरत है मन्ने। ठीक सै तो बेबे, मैं देखूं हूँ, कोई उठा तो नहीं है, घाल ले। उरे धरया था मैंने तो बैग कित। अलमारी किस तरह खुली है? चाबी भी मैं ही लाग रही। हाँ? माँ! माँ! हाँ बेटा। अलमारी में टूम कोन्या और अलमारी खुली पड़ी थी। कि थमने काढ के धरी है के कित और? ना, मन्ने तो किते कोनी देखी बेटी। बापू तो ना ले गया, बैंक में धरण की कह था। तेरा बाबू भी कोनी ले गया बेटी, खेत में जा रहा सै। काजल कित है माँ? भीतर सुत्ती बेटी काजल तो। मेरा सिर, सुत्ती है भीतर, मन्ने झाड़ू पोछे करे री, कोई कोनी भीतर तो। हैं? कर दिया नाश। ए, उरे होगी, तन्ने देखी कोनी कदे? अरे पाठ आ गई माँ। हैं? बेशरम, सब किमे हूस लेगी घर का। देख के आऊं के किन्ने? बापू धोरे फोन करो एक बार, मैं थारे बेटा ने बुलाऊं। बंद कर दे बाबू, या आगे फिर या। देख। अलमारी खुली पड़ी है, हर एक भी टूम कोन्या उसमें ना। सारे बगाड़ राखे कपड़े, कपड़े बेरा ए कोनी। टूम कोनी? हाँ। छोरी भी कोन्या। बैठक में सुत्ती थी बेटा, मन्ने के बेरा। फिर उसने रात में भाजण की जरूरत पड़ गई? जब उसने कह दी थी, तू ब्याह कर लिए। बेरा कोनी पट रहा था हमने, सब किमे हूसा भारा कर लेगी। ब्याह के साथ साथ रुपये भी चाहिए खाण ने। इसा नर भाग हो कोई, उसे ने कही होगी उस ताई। सुन गया, अक समेट लेगी सारा सौदन। कोई नहीं, के इलाज लेगी तो लेगी। और दिया होता फिर, पे तो घणा ही सामान बच रहा घर ने। माँ आली पेटी में भी धरी है वे, और दिखा आओ उसका, जाओ। दुखी कोनी पाओगी थारी बाहण। तन्ने अर तेरी माँ ने सेध दे रखी थी भाई घणी। छल्ला भी कोनी छोड़्या जी, सारे ले। चुप हो जाइए बे, छल्ला भी ना छोड़्या। ठीक सै, के बेरा इससे भलाई होए, सारा अंधेर खुआ जाए जब के कर लेंदे। इब ताई कोनी उठे, दिखे धोळा दिन आ रहा सै, खा ली छोरा ने भी। प्रवीण रे, रे छोरा, रे सुणै कोनी के? हाँ माँ। हाँ माँ तो अच्छी बेटा, शर्म आओ थोड़ी घणी। कोड दिन चढ़ रहा सै, 10 बज गए। फिर के हो गया माँ? हैं? तन्नू बेरा है, सारी रात जागा थे। जागा थे।